میں آپ کو بتائیں کہ غریبوں کو سہولیات کی فراہمی کے لیے سندھ حکومت کے انقلابی اقدامات۔ رمضان میں 78 لاکھ خاندانوں کو آٹا 65 روپے کلو دیا جائے گا۔ 50,000 سے کم آمدن والوں کو امدادی رقم دی جائے گی۔ ماہ سیام میں پیپلز بس سروس کا کرایہ نہ بڑھانے کا فیصلہ کیا گیا ہے۔ مجسٹریٹس کو بھاری جرمانے کرنے، گرفتاری کا بھی اختیار ہوگا۔ سندھ سرکار نے رمضان المبارک کے مہینے میں عوام کی سہولت کے لیے اہم فیصلے کر لیے۔ وزیر اعلیٰ مراد علی شاہ کی صدارت میں سندھ کابینہ کی 4 گھنٹے طویل بیٹھک ہوئی۔ اجلاس کے بعد وزیر اطلاعات سندھ شرجیل میمن اور ترجمان سندھ حکومت مرتضی وہاب نے کابینہ فیصلوں سے متعلق میڈیا کو بریفنگ دی۔ شرجیل میمن نے اعلان کیا کہ ماہ رمضان میں 72 لاکھ خاندانوں کو سستے آٹے کی فراہمی کے لیے 2,000 روپے فراہم کیے جائیں گے۔ اور جو 78 لاکھ لوگ ہیں وہ اس کرائیٹیریا میں آتے ہیں جن کی مہینے کی انکم 50,000 اور اس سے کم ہے۔ تو جو 50,000 اور اس سے کم انکم والے لوگ ہیں ان کا ڈیٹا، وہ سندھ میں ٹوٹل 78 لاکھ فیملیز ہیں، تو ان کو یہ پیسے فراہم کی جائیں گے تاکہ وہ سستا آٹا خرید سکیں۔ شرجیل میمن نے بتایا کہ سندھ کابینہ نے رمضان شریف میں پیپل بس سروس کا کرایہ بڑھانے کا بھی فیصلہ کیا ہے کہ بسوں کے کرائے بڑھائے جائیں، اور وہ ایجنڈا آئٹم نہ چاہتے ہوئے ہم نے خود نے بھیجا وہ کہ بسوں کے کرائے بڑھائے جائیں۔ اور میں چند دن پہلے کہہ بھی چکا ہوں کہ ہمیں کراچی میں بسز کے کرائے بڑھانے پڑیں گے، کیونکہ جس وقت ہم نے یہ اپنے آپریٹرز کو یہ دی تھی بس سروس، تب جو ہے ڈیزل کی ریٹ اور آج کی ڈیزل کی ریٹ میں زمین اور آسمان کا فرق ہے۔ لیکن وزیر اعلیٰ صاحب نے اور کیبنٹ کے ممبرز نے کہا کہ جی یہ رمضان کا مہینہ ہے، فی الحال اس کو ڈیفر کریں، اس کو نہ بڑھائیں۔ سندھ حکومت نے گرفتاریوں کے لیے مجسٹریٹ کے تقرر کے حوالے سے آرڈیننس جاری کرنے کا فیصلہ کیا ہے، جو گورنر سندھ کو ارسال کیا جائے گا۔ کیمرہ مین ساجد علی کے ساتھ عاجز جمالی، سٹی 21۔ ادارہ شماریات نے صوبہ سندھ میں مردم شماری عملے کے لیے 2 ارب روپے جاری کر دیے ہیں، جبکہ وفاقی وزیر منصوبہ بندی احسن اقبال نے مردم شماری کی مدت میں 15 روز کی توسیع کی تجویز کو مسترد کر دیا۔ سمیت مختلف اضلاع میں مردم شماری کرنے والے عملے کا احتجاج رنگ لے آیا۔ وفاقی حکومت نے سندھ میں مردم شماری کے عملے کے لیے 2 ارب روپے جاری کر دیے۔ ادارہ شماریات کی جانب سے جاری رقم تمام اضلاع کے ڈپٹی کمشنرز کو منتقل کر دی گئی، جس کی تصدیق ڈائریکٹر سندھ ادارہ شماریات منور علی گھانگرو نے کر دی ہے۔ ان کے مختلف اضلاع میں لوگوں نے اسٹرائک، انیمیریٹر نے اسٹرائک بھی کیے اور پریشر بھی ڈیولپ کیا، اور وہ ان کے بالکل ٹھیک تھی بات کہ ان کو ہمیں ٹرانسپورٹیشن دینی تھی۔ بہرحال وہ دے رہا ہے، درست آیت۔ کل تمام ڈسٹرکٹس میں ہم لوگوں نے 2 ارب روپے کے چیکس جو ہے نا وہ ڈسٹریبیوٹ کیے، اور کل کے دن میں ہی وہ بینک میں جمع بھی ہو گئے۔ دوسری جانب مردم شماری کا عمل سست روی کا شکار ہے، جو مقررہ مدت میں مکمل ہوتا ممکن دکھائی نہیں دیتا۔ منور علی گھانگرو نے بتایا کہ وفاقی وزیر منصوبہ بندی احسن اقبال نے مردم شماری کی مدت میں 15 روزہ توسیع کی تجویز مسترد کر دی ہے۔ لاسٹ ہماری 8ویں جو CMC کی میٹنگ ہوئی تو اس میں ایک ریکویسٹ ایجنڈا میں یہ بھی تھا کہ ہم اس پروسیس کو تھوڑا سا ایکسٹینڈ کریں، لیکن منسٹر صاحب نے جو ہے نا اس کو کلیئر کٹ جو ہے نا وہ ختم کر لیا کہ بھئی ہم اس پروسیس کو آگے نہیں کر سکتے ہیں۔ صوبہ سندھ میں 7ویں مردم شماری کا عمل 3 ہفتوں سے جاری ہے۔ ذرائع کا کہنا ہے کہ 1 اپریل کو صورتحال کا جائزہ لے کر وفاقی حکومت مردم شماری کی مدت بڑھانے پر غور کرے گی۔ کیمرہ مین ابراہیم خان کے ساتھ عاجز جمالی، سٹی 21۔ اور پیر صاحب پگارا کی زیر صدارت GDA کا اجلاس ہوا۔ گرینڈ ڈیموکریٹک الائنس کی کور کمیٹی کا اہم اجلاس پیر صاحب پگارا کی صدارت میں راجہ ہاؤس میں منعقد ہوا۔ اجلاس میں سید صدر الدین شاہ راشدی، مرتضی خان جتوئی، ڈاکٹر صفدر عباسی، سردار علی گوہر خان مہران، ڈاکٹر ذوالفقار مرزا، ڈاکٹر فہمیدہ مرزا، گوہر علی مہر، ڈاکٹر گوہر خان مہر، مرزا سید زین شاہ، ایاز لطیف پلیجو، سردار عبدالرحیم غوث، بخش خان مہر، سید جلال شاہ جاموٹ، عرفان اللہ خان مروت، خواجہ نوید اور دیگر رہنماؤں نے شرکت کی۔ سٹیل ٹاؤن کے منتخب چیئرمین نے فنڈز کی کمی کا شکوہ کر ڈالا۔ رضا جتوئی نے 1 UC کے لیے 5 لاکھ کے فنڈز کو ناکافی قرار دیا۔ بولے کہ علاقے کے لوگوں کا سامنا MNA اور MPA سے نہیں بلکہ UC چیئرمین سے پڑتا ہے۔
कराची की बेशतर सड़कें ताहाल टूट फूट का शिकार हैं। स्टील टाउन में आबादी 6000 खानदानों से बढ़कर 16000 खानदानों तक पहुंच गई, लेकिन टूटी फूटी सड़कों का कुछ न हो सका। गुलशन हदीद की यूसी के हिसाब से अगर आप देखें तो हमारे यहाँ मेरे ख्याल में 6000 घर हैं, बल्कि अब वो हो गए हैं कम अज़ कम भी 18,000 24,000 घर बन गए। तो जहाँ जहाँ सीवरेज लाइन अगर 6 इंच की डली हुई थी तो वहाँ पे अब जो है ना वो 12 इंच की ज़रूरत है। सिटी 21 से गुफ्तगू करते हुए रज़ा जतोई ने इख्तियारात के साथ फंड्स और वसाइल में इजाफा करने पर भी जोर दिया। हमारे यहाँ पहले यूसी को देते थे 1 लाख रुपए, जब 2001 में फिर 2 लाख, फिर 3 लाख, अभी 5 लाख दे रहे हैं। अभी 5 लाख के हिसाब से उसमें स्टाफ भी है, 5-6 लोग होते हैं, सैलरी भी निकल जाती है, बाकी जो पैसे बचते हैं फिर हम उससे काम करते हैं। UC5 के चेयरमैन ने स्टील टाउन में कब्रें महंगी होने का भी शिकवा किया। हमारे यहाँ के स्टील मिल की तरफ से लैंड रखी हुई है और वो हम बनाएंगे। अभी फ़िलहाल स्टील टाउन का जो कब्रिस्तान है ना, वहाँ पे ये यहाँ पूरी आबादी के लोग वहाँ जाते हैं, बल्कि वो उनके चार्जेस बहुत हैं। अभी पहले ये है कि फ्री में होते थे, बाद में फिर थोड़े से चार्ज लेते थे। अभी तो 14,000, 15,000, 20,000 रुपए ले रहे हैं दफनाने के। रज़ा जतोई ने वाजे किया कि दिन ब दिन बल्दियाती मसाइल बढ़ रहे हैं। ऐसे में तरक्याती काम बर वक्त न हुए तो शहरियों को नए मसाइल का सामना करना पड़ सकता है। एहसन अब्बासी, सिटी 21। कराची से सामान की तरसील के लिए अंदरूने मुल्क जाने वाले 1500 से जायद माल बरदार ट्रक पंजाब और खैबर पख्तूनख्वा पुलिस ने पकड़ लिए। कराची गुड्स कैरियर एसोसिएशन के सदर नूर खान नियाजी कहते हैं कि रास्ते बंद करने के लिए जगह जगह सामान से भरे ट्रॉले खड़े कर दिए गए हैं। कराची से सामान की तरसील के लिए अंदरूने मुल्क जाने वाले ट्रालर रोक लिए गए। कराची गुड्स कैरियर एसोसिएशन के सदर नूर खान नियाजी सिटी 21 से गुफ्तगू में बोले, 1500 से जायद माल बरदार ट्रक पंजाब और खैबर पख्तूनख्वा में पुलिस ने पकड़ लिए हैं। हमारी सैकड़ों गाड़ियां पंजाब में रोक ली गई हैं। वो लोडेड गाड़ियां, सब पे 40-45 टन वज़न है, उसमें केमिकल है, अनाज है, खुर्दनोश की चीज़ें, और वो ख़राब हो रही हैं। उसके बाद हमें डैमरेज लगता है जो हमें डॉलरों में पे करना पड़ता है। नूर खान नियाजी ने खबरदार किया कि पकड़े गए कुछ ट्रालरों में इंतहाई मोहल्लिक केमिकल लोड है। शरपसंद अनासिर ने नुकसान पहुंचाया तो आग लग सकती है। पिछले चंद हफ्तों में हमने कानों को हाथ लगा लिया है। सियासतदान सियासत करें, हुक्मरान हुकूमत करें, ट्रांसपोर्टरों को क्यों अजियत दे रहे हैं। हमारी सैकड़ों गाड़ियाँ खड़ी हैं और शरपसंद आके हमारी गाड़ियों को तोड़ देते हैं। गाड़ियों 1-1, 1.5 करोड़ की गाड़ी होती है, वो तबाह हो जाती है और उसके बाद हमें कोई पुरसान हाल नहीं होता। कराची गुड्स कैरियर एसोसिएशन के सदर बोले, सूरत हाल यही रही तो सामान ले जाना बंद कर देंगे। उन्होंने अपील की कि निगरान वजीर आला पंजाब मोहसिन नकवी और वफाकी वजीर दाखिला राना सनाउल्लाह फौरी तौर पर मसाइल हल करें। कैमरामैन मोहम्मद शहरियार के साथ इक्तदार अनवर, सिटी 21। मारूफ आलमदीन और ऑल पाकिस्तान उलमा एसोसिएट्स के सदर सूफी अब्दुल क़य्यूम को आहों और सस्कियों में सुपुर्द खाक कर दिया गया। रमज़ान से कबल कमिश्नर कराची ने ग़िज़ाई अजनास की कीमतों की फहरिस्त जारी कर दी है। दुकानदारों ने सरकारी कीमतों पर अमल दरामद को होल सेल में सरकारी कीमतों में फ़रोख्त से मशरूत कर दिया। ऑफर टूटा खुदा करके कमिश्नर कराची को भी शहर में कीमतों पर कंट्रोल के हवाले से होश आ गया। रमजान से कबल अशिया खुर्दनोश की सरकारी कीमतों की फहरिस्त जारी कर दी। कमिश्नर कराची ने रमजान से कबल दालों, चावल, चने, बेसन और मसालाजात की सरकारी रिटेल और होलसेल कीमतों का इजरा कर दिया। शहरी निजामिया ने शहरियों को नाजायज मुनाफाखोरी से बचाने के लिए सरकारी कीमतें जारी कर दी, मगर इन पर अमल दरामद होता मुश्किल दिखाई देता है, क्योंकि दुकानदारों ने साफ साफ कह दिया है कि होलसेल में सरकारी कीमतों पर ग़िज़ाई अजनास मिली तो ही वो रिटेल में भी सरकारी कीमतों पर फरोख्त करेंगे। हमेशा से ये बोलते आ रहे हैं कि अगर होलसेल मार्केट में इस लिस्ट के मुताबिक हमें माल मिलेगा, बिल्कुल करेंगे, 100% करेंगे। शहरियों का कहना है कि महंगाई से बुरा हाल है, लेकिन सरकारी नक़नामे पर अमल हो जाए तो क्या ही बात है। हाँ ना, सस्ता कर लिया, रमज़ान है, आगे रोज़े आ रहे हैं यार, महंगाई बहुत है। रमज़ान से कबल महंगाई को कंट्रोल करने के लिए ऐसे मज़ीद इक़दामात की ज़रूरत है ताकि मुनाफाखोरों की हौसला शिकनी और शहरियों को सस्ती अशिया दस्तयाब हो सकें। रमज़ानुल मुबारक से कबल अंडों की कीमतों में फ़ी दर्जन 10 रुपए का इजाफा हो गया। फार्मी अंडे 250 रुपए दर्जन फरोख्त होने लगे। होलसेलर्स ने अंडों की कीमतों में इजाफे का जिम्मेदार पोल्ट्री फार्मर्स को करार दे दिया। अंडे भी शहरियों की पहुंच से दूर होने लगे। रमजानुल मुबारक से कबल होलसेल में फार्मी अंडे 10 रुपए फी दर्जन महंगे होकर 250 रुपए दर्जन फरोख्त होने लगे। पेशावरी देसी अंडा 480 और कराची का देसी अंडा 300 रुपए दर्जन में फरोख्त हो रहा है। होलसेलर्स ने अंडों की कीमतों में इजाफे का जिम्मेदार पोल्ट्री फार्म्स को करार दे दिया। दुकानदार कहते हैं पोल्ट्री फार्म मनमानी कीमतों पर अंडे फराहम करते हैं। जो है 250 रुपए का रेट है, आज 120 रुपए पेटी पे बढ़ाए हैं इन्होंने।
تو بس ان کے اپنی مرضی کے ریٹ ہوتے ہیں، فارم والے وہ اپنی مرضی جب ہوتے ہیں گرا دیتے ہیں، کیونکہ حالانکہ ان کو بڑھانے کی پوزیشن تو نہیں تھی، بڑھانے نہیں چاہیے تھے، انہوں نے بڑھا دیے ہیں، مطلب مہنگے کر دیے، تو اپنی منمانی کے ریٹ ہوتے ہیں، فارموں والوں کو اپنی مرضی سے ریٹ کھولتے ہیں جو۔ شہریوں نے رمضان کی آمد سے قبل ہی اشیاء ضروریہ کی قیمتوں میں اضافے پر تشویش کا اظہار اور حکومت سے مطالبہ کیا ہے کہ حکومت انہیں ریلیف فراہم کرے۔ کیمرہ مین معید رضوی کے ہمراہ کاوش میمن، سٹی 21۔ وزیر اعلیٰ مراد علی شاہ نے 6 فرنچائزز پر مشتمل سندھ سپر لیگ سیزن 1 کا افتتاح کر دیا۔ سیزن 1 کے تمام میچز رواں سال جون میں کراچی میں کھیلے جائیں گے۔ وزیر اعلیٰ ہاؤس میں منعقدہ افتتاحی تقریب سے خطاب کے دوران مراد علی شاہ نے ایس پی ایل کو سندھ کے نوجوانوں کے لیے ایک بڑا موقع قرار دیا اور کہا کہ کرکٹ ایک مقبول کھیل ہے، طویل عرصے بعد شاہ نواز دھانی کا سامنے آنا پی ایس ایل کا کمال ہے۔ سندھ نے حنیف محمد سے لے کر سرفراز احمد تک بے شمار ہیروز متعارف کروائے ہیں۔ ہمارے یہاں بہت اچھے اچھے پلیئرز ہو کے گئے ہیں، حنیف محمد سے شروع کریں اور اس کے بعد سارے محمد برادران، ظہیر عباس، جاوید میاں، سرفراز اور کئی ایسے اور پلیئرز ہیں، لیکن اب ریسنٹ ٹائمز میں ہمارے پاس سندھ سے اچھے پلیئرز نہیں نکل رہے۔ شاہ نواز ڈہانی جو ہے بس وہ سلپ آؤٹ ہو گیا، وہ پی ایس ایل کی وجہ سے ہوا، اس لیے کہ اس میں آیا، اور مجھے امید ہے کہ ایس پی ایل کی وجہ سے ہمارے کئی لڑکے نیشنل لیول پہ آئیں گے اور پاکستان کو ریپرزینٹ کریں گے۔ تقریب سے خطاب میں سابق کپتان سرفراز احمد کا کہنا تھا کہ ایس پی ایل سے سندھ کے کرکٹرز کو بین الاقوامی کرکٹ کھیلنے کا موقع ملے گا۔ یہ بڑا زبردست انیشیٹو لیا گیا ہے سندھ گورنمنٹ عارف ملک صاحب کی طرف سے کہ یہاں پر جو ہے وہ سندھ پریمیئر لیگ کروائی جائے، اور جیسے بتایا کہ شاہ نواز دھانی جیسے پلیئر جو ہیں اور بھی بہت موجود ہیں سندھ میں، تو آئی تھنک ان کو یہ پلیٹ فارم ملے گا تو ڈیفینیٹلی یہاں کے پلیئر جو ہیں وہ آ کے انٹرنیشنل اسٹار کے ساتھ کھیلیں گے تو ان کو بہت کچھ سیکھنے کا موقع ملے گا۔ تقریب میں وزیر اطلاعات سندھ شرجیل انعام میمن نے ایس پی ایل کو مکمل طور پر اون کرنے کا عندیہ دیا۔ وزیر اعلیٰ سندھ نے سرفراز احمد کی بالنگ پر ہٹ لگا کر ایس پی ایل کا افتتاح کیا۔ کیمرامین سجاد علی کے ساتھ جاوید اقبال، سٹی 21۔ جی ایس کے ہیلیون اور اسمائل ٹرین کے ساتھ اشتراک سے پیدائشی تالو کٹے بچوں کے علاج کے لیے اقدامات کا آغاز کر دیا گیا ہے۔ سی ای او ہیلیون فرحان ہارون نے کہا کہ اسمائل ٹرین کے ذریعے 89 ممالک کے 45,000 سے زائد تالو کٹے بچوں کی مدد کی جا چکی ہے۔ پیدائشی تالو کٹے بچے کے والدین ہو جائیں بے فکر۔ تالو کٹے بچے صاف بولنے، سانس لینے، کھانے پینے سمیت دیگر مشکلات سے دوچار ہوتے ہیں۔ بر وقت علاج نہ ہونے سے تالو کٹے بچے احساس سے محرومی کا شکار ہو جاتے ہیں۔ گلیسکو سمتھ کلائن، ہیلیون اور اسمائل ٹرین نے مشترکہ طور پر ہر تالو کٹے بچے کے علاج کا بیڑا اٹھا لیا ہے۔ میرا تعلق لیاقت نیشنل ہاسپٹل سے ہے اور لیاقت نیشنل میں اسمائل ٹرین کے تعاون سے اور لیاقت نیشنل کے تعاون سے ہم ٹوٹلی فری یہ آپریشن کرتے ہیں، جس میں کہ ایک پیسہ بھی چارج نہیں ہوتا ہے۔ مریض سے دونوں کلیفٹ لپ پیلیٹ کی سرجری کے اندر۔ سی ای او جی ایس کے کنزیومر پاکستان اور سی ای او ہیلیون سلمان ہارون کا کہنا تھا کہ اسمائل ٹرین کے ذریعے 89 ممالک کے 45,000 سے تالو کٹے بچوں کی مدد کی جا چکی ہے، جبکہ 7,500 سے زائد بچوں کو طبی سہولیات، غذائی ضروریات، ڈینٹل کیئر اور اسپیچ سروس بھی فراہم کی جا چکی ہے۔ 50 گرام سے اوپر جو ٹوتھ پیسٹ جو بائی کریں گے اس میں 50 روپے تک جو کنٹریبیوشن جو ہے وہ اسمائل ٹرین کو جائے گا، اینڈ اٹ ول بی اسپینڈ ٹورڈز دوز سرجریز جو کلیفٹ لپس پیشنٹس کے لیے، بچوں کے لیے ضروری ہے۔ ڈاکٹرز کا کہنا تھا کہ کلیفٹ لپ کا علاج پرائیویٹ اسپتالوں میں 40-50 ہزار سے لے کر 2 لاکھ تک ہوتا ہے، جبکہ ہماری یہ کوشش ہے کہ ہم علاج معالجے کی تمام سہولیات مفت فراہم کر سکیں۔ کیمرامین ابراہیم کے ساتھ رابل اشرف، سٹی 21۔ بلدیہ عظمیٰ کراچی کے محکمہ فائر بریگیڈ کے 28 فائر اسٹیشن میں قائم محکمے کی رہائشی کالونیوں میں سے 10 فائر اسٹیشن کی رہائشی یونٹس پر قبضہ مافیا کا راج ہے، جہاں قبضہ شدہ اراضی کو برسوں سے کرائے پر دیے جانے کا انکشاف ہوا ہے۔ کراچی میں سرکاری اراضی سے قبضہ ختم نہ کرایا جا سکا، یہ ہے فائر بریگیڈ ملازم کی اہلیہ جن کو ناظم آباد فائر اسٹیشن میں ڈپارٹمنٹ کی جانب سے سرکاری رہائش فراہم کرنے کا حکم نامہ تو تھما دیا گیا، مگر رہائش گاہ کا قبضہ کسی اور کے پاس ہے۔ اس صورتحال سے 10 فائر اسٹیشنز کی رہائش گاہوں کے الاٹیز دوچار ہے۔ نہیں، ہمیں نہیں ملا، ہم 2 سال سے پریشان ہیں، جو وہاں پہ غیر متعلقہ لوگ رہ رہے ہیں، صحیح ہے، ان کو سپورٹ کیا جا رہا ہے۔ ہم جب بھی جاتے ہیں تو ہم وہاں پہ ہمیں قبضہ نہیں دیا جاتا ہے، اور ایم سی صاحب کے پاس کال آ جاتی ہے
तो प्रेशर आता है तो वो हमें वहाँ से मना कर देते हैं देने के लिए। मेरी तकरीबन 14-15 साल सर्विस हो गई है। रिहाइश के लिए अलाटमेंट मुझे मिला अकोमोडेशन से, तो वहाँ जब हम गए तो वहाँ पर प्राइवेट बंदा बैठा हुआ हमारे को कब्ज़ा नहीं दे रहा, क्योंकि वहाँ के जो है अफसरान जो अमला है वो प्राइवेट बंदों को दे रहा। बड़ी मुश्किल से मेरे को मकान मिला, उसके बाद वहाँ पर कब्ज़ा नहीं मिल रहा, क्योंकि प्राइवेट बंदे वहाँ पर रह रहे हैं। वहाँ 40 मकानात हैं जिसमें 7 मकान अलाट है और बाकी सब मकान किराए पे दिए हुए हैं, जिसका महीना 7-8 लाख रुपए बनता है और ये लोग खा रहे हैं। फायर ब्रिगेड के 28 फायर स्टेशन में कुल 369 रिहायशी यूनिट्स हैं, जिनकी अक्सरियत पर गैर मुतल्लिका अफराद काबिज हैं। सबसे ज्यादा मुतासर सदर नाजमाबाद लियारी के फायर स्टेशन है। पीपल्स लेबर ब्यूरो KMC के सरपरस्त आला शफी लासी कहते हैं बरसों के इस बिगाड़ को दुरुस्त करने का बेड़ा उठा लिया है। जहाँ तक जाना पड़े ऐवान बाला तक हम जाएंगे और इसकी आवाज़ उठाएंगे कि वहाँ के जो मजलूम मुलाजमीन है उनको उनका हक दिया जाए। कराची मेट्रोपॉलिटन कॉरपोरेशन के मुलाजमीन पहले ही 34 माह के फायर रिस्क अलाउंस से महरूम है। ऊपर से सरकारी रिहाइशगाह से महरूमी उनकी माली बोझ में मजीद इजाफा कर रही है। कैमरामैन वकास लोधी के हमरा रिजवान अहमद, सिटी 21। बेहंगम पार्किंग और तजावुजात ने सदर के इलाके को मसाइल का गढ़ बना दिया। सिंध ताजिर इत्तेहाद के नायब सदर अरशद कुमकुम कहते हैं कि अगर सदर पर तवज्जो ना दी गई तो बहुत सारे लोगों का रोज़ा सड़कों पर ही खुलेगा। तजावुजात की भरमार, जगह जगह खुद साख्ता पार्किंग ने मसाइल में इजाफा कर दिया। सदर के इलाके को लाकानूनियत का गढ़ करार दिया जाए तो गलत नहीं होगा। सदर की समाजी शख्सियत और सिंध ताजिर इत्तेहाद के नायब सदर अरशद कुमकुम ने सिटी न्यूज नेटवर्क से गुफ्तगू में कहा कि घंटों ट्रैफिक जाम तो सदर में मामूल की बात है। इंतजामिया ने कबूतर की तरह आंखें बंद की हुई हैं। जैसा कि आप जानते हैं कि कराची का हब है सदर, कारोबारी हब है, लेकिन सदर को जिस तरीके से हुक्काम बाला ने नज़रअंदाज किया है, तो अब मज़ीद रमज़ान की आमद है और सदर में जो तजावुज़ात का जो हाल है और जो बेहंगम ट्रैफिक की जो सूरत हाल है, उसमें मैं हुक्काम बाला से अपील करता हूं कि वो इन तमाम चीज़ों को देखें। अरशद कुमकुम बोले, लगता है अवाम रोजे भी सड़कों पर खोलेंगे। ट्रैफिक पुलिस, KMC, DMC सब खाते पूरे कर रहे हैं। इस पे कतई तौर पे कोई इनके अहकामात नहीं है, ख़ास तौर पे सदर के हवाले से, पार्किंग के हवाले से और गैर कानूनी तजावुज़ात। तो इस वक्त ऐसा हुआ है जैसे सदर में बिल्कुल गढ़ बना हुआ है पूरा कराची। एक तरफ सदर के हालात आप आके देखें, यहाँ से पैदल चलना भी, ख़ास तौर पे ख़वातीन का पैदल चलना दुश्वार हुआ है। सिंध ताजिर इत्तेहाद के नायब सदर बोले, रमज़ान के महीने में सदर को मरबूत ट्रैफिक प्लान की ज़रूरत है। कैमरामैन आगा रफ़ीक के साथ इक़्तिदार अनवर, सिटी 21। आदमजी लाइफ इंश्योरेंस ने मुखय्यर हजरात की मदद को बेहतर बनाने के लिए नया प्लेटफॉर्म मुतारिफ करा दिया है। आदमजी लाइफ ने इंडस अस्पताल हेल्थ नेटवर्क, SIUT और GDC के साथ मिलकर निगहबान रमज़ान ड्राइव का आगाज़ कर दिया है। बाइख्तियार बनाने के लिए आदमजी लाइफ इंश्योरेंस का एक और इकदाम। मुल्क भर में निगहबान रमजान ड्राइव का आगाज कर दिया गया। आदमजी हाउस में निगहबान रमजान ड्राइव की मुनासबत से तकरीब रखी गई, जिसमें आदमजी लाइफ इंश्योरेंस, JDC, इंडस अस्पताल और SIUT के दरमियान MOU पर दस्तखत हुए। प्रेस कॉन्फ्रेंस से खिताब में आदमजी इंश्योरेंस के CEO मंजर मुश्ताक ने इदारे की कारकर्दगी पर रोशनी डाली। बोले, SIUT, JDC और इंडस अस्पताल के साथ मिलकर काम करने पर फख्र है। आदमजी लाइफ का CSR इनिशिएटिव है इन कोलैबोरेशन विद SIUT, इंडस हॉस्पिटल एंड JDC फाउंडेशन, or we will be conducting this throughout the month of Ramadan to obviously help these organizations further their philanthropic endeavors. सरबराह JDC जफर अब्बास ने आदमजी लाइफ इंश्योरेंस का शुक्रिया अदा किया। बताया कि मुस्तकबिल में भी आदमजी के साथ ताउन जारी रखेंगे। मैं एक दफ़ा फिर अपने इदारे की जानिब से आदमजी लाइफ इंश्योरेंस का शुक्रिया अदा करूँगा कि आपने CSR की मद में सोचा। कराची इंडस्ट्रियल हब है और इसमें आपका ये लीडिंग किरदार होगा, कराची को सपोर्ट करना, पाकिस्तान को सपोर्ट करना, पाकिस्तानी आवाम को सपोर्ट करना। प्रेस कॉन्फ्रेंस में शुरका का कहना था कि निगहबान रमजान ड्राइव ऐसा प्लेटफॉर्म है जहां लोग जरूरतमंदों की मदद में आसानी से हिस्सा डाल सकेंगे। कैमरामैन मोहित रिजवी के हमरा, काबिश मेमन, सिटी 21। आर्ट्स काउंसिल में इंसानी हुकूक और इंसाफ के हवाले से सेमिनार का इनेकाद किया गया, जिसमें हिंदू बिरादरी से ताल्लुक़ रखने वालों ने भी बड़ी तादाद में शिरकत की।
सेमिनार आर्ट्स काउंसिल ऑफ थर और ह्यूमन राइट्स डिपार्टमेंट के इश्तराक से किया गया। इस मौका पर पीपी सेनेटर डॉक्टर करीम ख्वाजा, इंसानी हुकूक कारकुन भगवान दास, करामत अली, डॉक्टर इसहाक सोमरो, पीपी रहनुमा सरदार नजाकत, IK कोचिंग सेंटर एंड कॉलेज के सरबरा इमरान खालिद, माहिर तालीम मोहम्मद अकबर, डॉक्टर श्याम सुंदर, गुलाम मोहिउद्दीन, हुनैन अब्बास, कराची वुमेन गर्ल्स कॉलेज की प्रोफेसर जकिया शाह, नवाज तालपुर और डॉक्टर अयूब बलोच ने शिरकत की। सेमिनार से खिताब में मुकर्रीन ने इंसानी हुकूक और पाकिस्तान में इस पर अमल दरामद करवाने के नाकिस निज़ाम पर तबादला ख्याल किया। अवेयरनेस है ह्यूमन राइट्स की, जब तक वो होगी नहीं तब तक इसको इम्प्लीमेंट नहीं किया जा सकता। वुमेन जेल के हवाले से वुमेन बैंक बनाया गया, फर्स्ट वुमेन बैंक शहीद रानी ने किया, और मुझे याद है सुप्रीम कोर्ट में पहली खातून जज का तकर्रुर शहीद रानी के दौर में हुआ। तो ह्यूमन राइट्स के हवाले से बहुत काम है। अल्लाह पीपल्स पार्टी को हमेशा कायम व दायम सलामत रखे। सिर्फ अवेयरनेस की ज़रूरत है, बल्कि हमें ये आवाज़ उठाने की ज़रूरत है कि पाकिस्तान के अंदर किसी तरह की भी जो ह्यूमन राइट्स की वायलेशन होती है उसको रोकने की ज़रूरत है। सेमिनार के मौके पर हिंदू बरादरी के लिए होली का भी एहतमाम किया गया, जिसमें शुरका होली के नगमों पर झूम उठे। इस मौके पर इंतजामिया की जानिब से तमाम मेहमानों को शील्ड्स और असनाद तकसीम की गई। कैमरामैन हसन इकबाल के साथ नम्रा रियासत, सिटी 21। FPCCI के नायब सदर शब्बीर मंशा ने डॉलर की सप्लाई बढ़ाने का मुतालबा कर दिया। स्टेट बैंक को एक्सचेंज कंपनीज को डॉलर इंपोर्ट करने की इजाज़त की तजवीज़ से दी। डॉलर फिर से 280 रुपए से तजावज़ करने पर FPCCI ने तहफ़्फ़ुज़ात का इज़हार कर दिया। FPCCI नायब सदर शब्बीर मंशा ने कहा कि डॉलर तलब की वजह से फिर से 280 रुपए से ऊपर ट्रेड हो रहा है। ये भी कहा कि स्टेट बैंक को डॉलर की सप्लाई बढ़ाने के लिए तजावीज़ दी हैं। स्टेट बैंक को तजवीज़ दी कि एक्सचेंज कंपनीज को डॉलर दरामद की इजाज़त फौरी दी जाए। कहा कि डॉलर लाने से स्टेट बैंक के ज़खायर पर दरामदी माल के डॉलर की तलब भी कम हो जाएगी। हमारी तजवीज़ इसके लिए यही थी कि एक्सचेंज कंपनीज जो कि डॉलर पाकिस्तान में ला सकती हैं, उनके पास पोटेंशियल भी है और कैपेसिटी भी है। उनकी डॉलर की पेमेंट्स को पाकिस्तान में लाकर लेजिटिमेट इंपोर्ट को सब्स्टिट्यूट करने की या सपोर्ट करने की इजाज़त दी जाए, ताकि वो सरकारी डॉलर पे कोई असरअंदाज ना हो सके। FPCCI नायब सदर ने कहा कि दरामदी माल क्लियर ना होने की वजह से स्मगलिंग का माल आने लगा है। शब्बीर मंशा ने कहा कि स्मगलिंग से मुल्क की तिजारत को बहुत नुकसान पहुँचता है। साथ ही हुकूमत को टैक्स और ड्यूटी की मद में अरबों रुपए रेवेन्यू का नुकसान होता है। सबसे ज़्यादा नुकसान पाकिस्तान की तिजारत को हो रहा है, पाकिस्तानी ताजिर को हो रहा है, और साथ में हुकूमत पाकिस्तान के रेवेन्यू को हो रहा है। अगर इसमें सिर्फ पॉलिसी के अंदर इस्लाह की जाए तो बहुत सारे चेंज आने के बाद ये पाकिस्तान में बेहतरी आ जाएगी और चीज़ें संभल जाएंगी। FPCCI ने हुकूमत से मुतालबा किया है कि बढ़ती स्मगलिंग को रोकने के लिए हुकूमत दरामदी माल को क्लियर कराने के लिए पॉलिसी पर नजरसानी करे तो मसाइल हल हो सकेंगे। कैमरामैन कयूम शेख के हमरा अशरफ खान, सिटी 21। ऑल पाकिस्तान टेक्सटाइल मिल्स एसोसिएशन चेयरमैन एप्टमा आसिफ इनाम ने कहा है कि खाम माल की मुश्किलात की वजह से मुल्क भर में 50% टेक्सटाइल की सनतें बंद हो चुकी हैं। अब हुकूमत ने बरामदी शोबे की बिजली का 20 रुपए का रियायती निर्ख बढ़ाकर 40 रुपए फी यूनिट कर दिया है। मौजूदा हालात में अब चलती हुई इंडस्ट्रीज भी बंद हो जाएंगी। ऑल पाकिस्तान टेक्सटाइल मिल एसोसिएशन ने खदशात का इजहार कर दिया। चेयरमैन एप्टमा आसिफ इनाम ने मुल्क की माशी सूरत-ए-हाल पर तशवीश का इजहार कर दिया। बोले मुल्क भर में 50% टेक्सटाइल इंडस्ट्री बंद हो चुकी है। ये भी कहा कि खाम माल ना होने से टेक्सटाइल इंडस्ट्री को शदीद दुश्वारी का सामना है। आसिफ इनाम ने कहा कि अब हुकूमत ने 20 रुपए फी यूनिट बिजली का रियायती टैरिफ वापस लेकर 40 रुपए फी यूनिट कर दिया है, जिससे इस रेट पर चलती हुई इंडस्ट्री बंद हो जाएगी। 2 साल पहले पाकिस्तान की तारीख की सबसे बड़ी इन्वेस्टमेंट हुई है और वो तमाम प्रोजेक्ट्स अब आके लग रहे हैं और चालू होने के करीब हैं। उनको ना बिजली मिल रही है ना गैस मिल रही है, और अगर बिजली मिलेगी तो 40 रुपए की बिजली में, तो उन्हें अगर ख्वाब में भी होता कि जी हमें 40 रुपए की बिजली मिलनी है तो वो लगाते नहीं। तो ये एक बहुत बड़ा मसला है कि वो सारे प्रोजेक्ट तो मतलब आप समझें कि सिक प्रोजेक्ट हो जाएंगे चलने से पहले। चेयरमैन एप्टमा ने कहा कि खाम माल के सिलसिले में स्टेट बैंक से राब्ता हो गया है। उम्मीद दिलाई है कि खाम माल की क्लियरेंस के लिए इक़दाम किए जाएंगे। एप्टमा चेयरमैन ने कहा कि डॉलर महंगा होने के साथ दीगर मसाइल इतने बढ़ गए हैं कि इंडस्ट्री कैसे चलेगी। रॉ मटेरियल वगैरह के सिलसिले में तो बहरहाल हमारी स्टेट बैंक से कोऑर्डिनेशन जारी है। कुछ बेहतर किए उन्होंने सूरत हाल प्रायोरिटी पे लेके,
تو اسپیئر وغیرہ میں بھی انہوں نے کوشچن دیا ہے کہ جو ایکسپورٹ کرتے ہیں وہ اپنے ڈالر روک کے 10% اس سے کر لیں، مگر ظاہری بات ہے جو انڈائریکٹ ایکسپورٹرز ہیں ان کو لیے تھوڑا مسئلہ بھی زیادہ ہے۔ ایپٹما چیئرمین نے کہا کہ موجودہ صورتحال پر غیر ملکی خریدار کو دیگر ممالک نے خط لکھ کر آرڈر نہ دینے پر زور دینا شروع کر دیا ہے۔ موجودہ حالات کے ٹیکسٹائل سیکٹر کی اربوں روپے کی برآمدات متاثر ہونا شروع ہو گئی ہے۔ کیمرہ مین قیوم شیخ کے ہمراہ اشرف خان، سٹی 21۔